नमस्कार, सुन यरा दे अज्जै दे अंक च तुं'दा सारें दा मता-मता स्वागत ऐ। दर्शको, म्हेशां साहीं अज्ज फ्ही परतियै तुं'दे सामनै हाजिर आं इक होर शख्सियत कन्नै तुं'दी मलाटी करवाने आस्तै। दर्शको, तुसें डाक्टरें दे कन्नै ते बाह् पेदा गै होना ऐ, पौंदा गै रौंह्दा होना ऐ, पर अज्ज तुं'दा बाह् पौना ऐ। खैर, एह् बी अपने आपै गी डाक्टर गै खुआंदे न, पर तुस सारे इ'नेंगी दुआले दे नांऽ कन्नै चंगी चाल्ली जानदे पंछानदे ओ। केह् होआ? डर त्राह्? की भला? ओह् किश निं होंदा। में चौनें चूकें च सैंती सरेआं खलारी दिन्ना, फ्ही कोई डर त्राह् निं। ठैरो इक मिंट, एह् लैओ, एह् लैओ, एह् लैओ, एह् लैओ। ठीक ऐ, हून सच्चै देचै आह्ला। ते चलो फ्ही अज्ज स्वागत करने आं दुआले, यानी ओझा, the man with black magic। सच्चे? आई जाओ महाराज, आई जाओ। आपूं आई जागे जां कोई गालडी सद्दन भेजना पौना ऐ? ओ आई गेआ भाई, आई गेआ। लै, आई गेआ। जय काली कलकत्ते आह्ली, जय काली कलकत्ते आह्ली। केह् आखेआ तूं? गालडी गी सद्दना ऐ? इन्नी औकात ऐ तेरी? एह् केह् गला करदे ओ जनाब? सरासर बेइज्जती, पौंदे हत्थ गै। जेकर तू मेरी बेइज्जती नेईं करनी होंदी, तां कोई ना कोई इंतजाम करी ओड़ना हा। ते जेकर मिगी पता होंदा जे इ'यो नेही आदर खातर करनी ऐ तू मेरी, तां अ'ऊं बी कोई अपना जुगाड़ करी औंदा। केह् गल्ल? गालडी बिजन? इक्कले मेरी कोई औकात नेईं। अस दोऐ चोली दामन आं। चोली दामन? डोगरी मातृभाशा दे शुभ चिंतक। हून एह्दा तुगी डोगरी तर्जमा करी दस्सां के? सुन यरा, इक गल्ल समझा च निं आई। इन्नी रुक्खी गल्लां कैह्ली करा करदे ओ? एह् मेरा सुभाऽ ऐ। खैर, पुच्छ तूं, केह् पुच्छना चाह्न्ना ऐं? तुं'दा धंधा कैसा चला करदा ऐ? मतलब कारोबार? कोरोना करी चंगा फैले दा होना तुं'दा कम्म, की जे स्हेई डाक्टरें कोल ते कोई इलाज गै निं ऐ। स्हेई डाक्टर दा केह् मतलब? ते अस कोई डुप्लीकेट डाक्टर आं के? नेईं, नेईं, असल च ओह् पढ़े लिखे दे होंदे ना। ओह् अस बी ते पढ़े लिखे दे होन्ने आं। अपने उस्ताद, अपने गुरु कोला सिक्खे दा होंदा ऐ। ते बाकी रेही तजर्बे दी गल्ल। जय काली कलकत्ते आह्ली, जय काली कलकत्ते आह्ली। इक गल्ल समझा च निं औंदी, तुस रौह्ने आह्ले जम्मू दे, ते फ्ही जय काली कलकत्ते वाली, जय काली कलकत्ते वाली कैह्ली आखदे होंदे ओ? तुस जय बावे आह्ली माता बी ते आखी सकदे ओ। अखीर बावे आह्ली माता बी ते काली माता गै ऐ। तूं जो पुच्छना चाह्न्ना ऐं, में दस्सना नेईं। दस्सना नेईं जां पता गै नेईं जे केह् परता देना? ऐवें गै अपनी काली करतूतें गी काली माता दे नांऽ लांदे फिरदे ओ। मंत्र ते तंत्र बारे च किश ज्ञान ऐ तुगी? ओ तुस दस्सी ओड़ो तां चंगा, सारें दे ज्ञान च बाद्धा होई जाग। जम्मू च 2G चला करदा ऐ ना? जादू मंत्र कन्नै 4G चलाई ओड़गे के? नेईं, तूं सुआल कीता हा जे मंत्र ते तंत्र च केह् फर्क ऐ। गूगल थमां पता करी लै। ओ, अच्छा, तुस बी बड़े हाईटैक ओ। खैर, कम्मकाज कैसा चला करदा ऐ? तेरे जनेह् अनपढ़ गवार, अज्ञानी लोक रुकावटां पैदा करदे रौंह्दे न, लेकिन समझदार लोकें दी बी कमी है निं। ऐसे लोक हैन जो साढ़ी विद्या च विश्वास रखदे न ते अस उं'दा बेड़ा पार करदे रौह्ने आं। बेड़ा पार जां बेड़ा गर्क? ओ तुं'दे शा इलाज करोआने परैंत मरीज ना घरै दा रौंह्दा ऐ ना घराट दा, बस बेचारा होई जंदा ऐ शमशान घाट दा। जय काली कलकत्ते आह्ली, जय काली कलकत्ते आह्ली। एह् साढ़े पर सरासर गलत इल्जाम ऐ, की जे साढ़े कोल उ'ऐ मरीज औंदे न जेह्ड़े पैह्ले गै उत्थे दा टिकट कटवाई बैठे दे होंदे न। फ्ही बी तुस उ'नेंगी ठग्गने शा बाज निं औंदे। गलत गल्ल ऐ, बिल्कुल गलत गल्ल ऐ। तूं असेंगी ठग्ग बना करना ऐ। ओह् सारे अपनी श्रद्धा कन्नै दिंदे न, डाक्टरें साहीं थोड़े गै जे अपनी अपनी फीस रक्खी दी ऐ। अस सस्ते डाक्टर आं। सस्ते डाक्टर? बस, करी ओड़ी सस्ती गल्ल। अपने आपा गी मलाया बी ते कोह्दे कन्नै? उं'दे कन्नै जो पढ़ी पढ़ियै बतोई जंदे न डाक्टर बनने आस्तै। जय काली कलकत्ते आह्ली, जय काली कलकत्ते आह्ली। सच्ची गल्ल कौड़ी होंदी ऐ। बड्डा हमदर्द बने दा ऐ डाक्टरें दा। तुगी पता ऐ ना, डाक्टर गी दस्सन जाओ तां ओह्दी फीस, टैस्ट ते उस करोआने गै करोआने, ते लैबार्टरी आह्लें कन्नै सांठ गांठ, उत्थुआं कमीशन, ते जेह्ड़ी दोआई लिखी देनी उस्सै दकाना पर थ्होनी जेह्ड़ी डाक्टर दस्सग, उत्थुआं बी मुट्टी कमीशन। कम से कम अस ऐसा निं करदे। हां, इस मामले च तुस शायद ठीक ओ। साढ़े कोल मरीज औंदे न तां गुंझल आह्ली कोई गल्ल नेईं। सब किश असें गै करना, टैस्ट असें करने, लाज असें करना, कोई दकाना नेईं। जय काली कलकत्ते आह्ली, जय काली कलकत्ते। बो इक असिस्टेंट ते तुसें बी रक्खे दा होंदा ऐ। ते क्या द्रोड़ी द्रोड़ियै सारे कारज आपूं करां? गल्ल सुन, उस असिस्टेंट गी भविक्ख च दुआला बनने आस्तै विधियां अस दस्सने आं, सखाने आं। इ'यां कालेज अस, कालेज दे प्रिंसिपल बी अस, ते कालेज च सखाने आह्ले प्रोफेसर बी अस। जय काली कलकत्ते आह्ली, जय काली कलकत्ते आह्ली। तुं'दी विधियें च काले रंग दी बरतून मती होंदी ऐ, जि'यां काला कपड़ा, काला बक्करा, काला कुक्कड़। इत्थै तक्कर जे तुसें कपड़े बी आम तौर उप्पर काले गै पाए दे होंदे न। क्या इ'नें प्रयोजनें च काले रंग दा मता म्हत्तव होंदा ऐ? जय काली कलकत्ते आह्ली, जय काली कलकत्ते आह्ली। आई गेई समझ। जिस बेल्लै तुं'दे कोल कोई तथ्य नेईं ना होंदा, ते लाई ओड़ेआ जैकारा। काली मां दा नांऽ इस्तेमाल करियै काली करतूतां, काले गै धंदे। काली ते सोच ऐ तेरी, धंधा साफ सुथरा ऐ साढ़ा। साफ सुथरा? शराब ते तुं'दे प्रयोजन च अहम होंदी ऐ। मास ते होंदा गै, ते सिगरट बी चंगे फूकदे तुस। कमी कुत्थै रेही जंदी ऐ? ते इं'दे बिजन तू करी लै गल्लबात, भूत मसाने जोगने कन्नै। उ'आं तुं'दा लाज करने दा तरीका इक्को ऐ, बमारी भाएं कोई बी होग, पर जिम्मेवार कौन? भूत, मसान ते जोगना गै। इक होर बी ऐ, जय काली कलकत्ते आह्ली, जय काली कलकत्ते आह्ली। ओह् केह्? जड़ियां, जड़ियां। मिगी ते लगदा कि तुगी बी कुसै ने जड़ियां खलाई दियां न, तां गै तू गालडी निं सद्दे दा। जेकर गालडी सद्दे दा होंदा ना, तां तुगी में रस्सा फकड़ाइयै खड़ाई ओड़नी हियां ते तेरा पक्का लाज करी ओड़ना। ए, सुन यरा, मेरी गल्ल छोड़ो, पर इक गल्ल ते दस्सो, क्या तुसें कुसै बमारी दे बारे च पता बी होंदा ऐ जां? ते तू सुन यरा, बमारी नांऽ दी कोई चीज निं होंदी। एह् ते बस डाक्टरें ते दोआइयां बेचने आह्ली कंपनियें दी मिली भगत ऐ। हैं? तुं'दा आखना जे बमारी होंदी गै नेईं? ना, मनुक्ख बमार पेई सकदा ऐ, पर बमारी कारण नेईं। एह् ते कथित तौर पर बी नेईं, यकीनन फ्राड ऐ। समझी लै गल्ल तू मेरी। कमाल ऐ, बमारी कोई नेईं ते मनुक्ख बमार कि'यां? भूत, मसान, जोगन ते जड़ियां, सारी परेशानी दियां इयो जड़ां न। इस आस्तै साढ़े कोल आओ, साढ़े कोला लाज कराओ ते सुख शांति पाओ। सुख शांति? ए सुन यरा, जिंदे घर तुस इक बारी फराटी मारी आओ ना, तां उ'नेंगी सुख शांति थ्होई दी गै। खज्जल खुआर होई जंदे न ओह् लोक। एह् केह् गला करना ऐ तूं? सच्च आखा करना, की जे लोक तुसें कैंसर बी आखदे न। जिसी इक बारी चमकी जंदे ओ ना, ते उसी भलेआं खाल्ली करी ओड़दे ओ ते बचारे गी भमीरी बनाइयै इ'यां घमकांदे ओ कि पूरी उमरी आस्तै भलखोई जंदा ऐ बचारा। जेकर तुगी मती तकलीफ ऐ ते तुगी बी भमीरी बनाई देआं, घुमकदा रौह्गा तू बी। जय काली कलकत्ते आह्ली, जय काली कलकत्ते आह्ली। कमाल ऐ, धमकी, मिगी धमकी? ते तूं केह्ड़ा पंघूड़े चाढ़े दा मिगी? सारी, सारी, सारी। मी तुसें इज्जत मान देना लोड़चदा हा। गलती होई गेई, माफी देई ओड़ो। गल्ल सुनो यरा, लाज करने शा पैह्ले तुस चंगी डाफी लैंदे ओ, कन्नै गै मासै गी बी चंगा रज्ज लाई लैंदे ओ, ते बाकी बेचारे झुरकदे रौंह्दे। ते कन्नै गै तुस घरै दी जनानियें उप्पर भैड़ी नजर बी रखदे ओ। में रज्ज लान्ना, में पीन्ना, में खन्ना? ना भाई ना, सगंध ऐ मिगी। में निं खंदा, में निं पींदा। ओह् ते ओह् न जेह्ड़े मेरे माध्यम कन्नै पींदे न, खंदे न। भूत, मसान, जोगन। ते रेही गल्ल दूई, ओह् ते मर्द दी कमजोरी ऐ। कमजोरी? तू इसगी उस पासै निं लेई जा, दूए पासै। जेकर होग बी तां साढ़े कोल सुद्धे लाज न। इ'यां ते बझोंदा जे भूत, मसान ते जोगन तुस गै होए। उ'आं क्या तुस अपने लाज दी गारंटी दिंदे ओ? आहो, भूत, प्रेत, मसान अपनी अपनी बाजा च बोलदे न जिसलै उ'नेंगी झुंडे पौंदे न। ओए, मी ते लगदा ऐ कि तुगी बी कोई जोगन चमकी दी ऐ। देआं द'ऊं चार झुंडे ते पुट्टी टकां ओह्दा झुंडा। ए गल्ल सुन, जेकर कोई जोगन चमकी दी ऐ ना, ते चमकी दी रौह्न दे। कोई ते ऐ जो असेंगी चमके दा ऐ। खैर, तुंदे स्हाबे तुंदा लाज बड़ा गै सस्ता। गल्ल स्हेई बी ऐ, तुसें देनी होई खाली विभूत ते 37 सरेआं, बाकी अपने आस्तै ते चंगा माल गराही लेई जंदे ओ ते बलियां बी अपने आस्तै गै लोआंदे ओ। जाई काली कलकत्ते आह्ली, जाई काली कलकत्ते आह्ली। केह्ड़ी गराही? सारे तेरे आंगर गै न। तू किन्ना कमाल देई ओड़ेआ। में कैह्ली देना? में केह्ड़ा कोई लाज करवाया? ओ कोई कुसै दे आ, जां फ्ही तूं कुसै गी सद्दै, ते ओह्दी आदर खातर ते करनी लोड़चदी ना। केह् आदर खातर करनी चाहिदी ही? चाह् तूं पलेआंदा नेईं, शराब पलेआना तेरी औकात च नेईं, तां फ्ही इक कम्म ते करी ओड़ यार, साढ़ी मशहूरी ते करी ओड़। कोरोना दा लाज सिर्फ 10 रपेऽ च। 10 रपेऽ च कोरोना दा लाज? आहो, ताबीज देना ऐ मैंत्रियै, ते ताबीज दी कीमत ऐ मात्र 10 रपेऽ। हून इस शा सस्ता लाज होना ऐ कोई? ते मुफ्त देने शा असर एह्। ओ बल्लें बोलो, अग्गें गै इक बाबा होरें कोरोना दी दोआई कड्ढी ही ते चंगा भुगतना पेआ। कुसै ने सुनी लेआ तां? और सुनी लैग ते केह् होई जाग? किश गाखी ते बधग, किश पैसा धेला ते कमागे। धंधा बड़ा मंदा चला करदा ऐ यार, सच्च मूंह थमां निकली गै गेआ। पर सरकार ने फगड़ी लेआ ते बदनामी ते होनी गै। ओह् अग्गें केह्ड़े झंडे झुल्ला करदे न साढ़े। सुन यरा, अजकल धंधा मंदा की? Social distancing. ओह् साढ़ा ते कम्म गै फगड़ी फगड़ियै झुंडे मारना जो होआ। सारा कम्म काज ठप्प कोरोना करी। ते सुन, शराब ओह् दिंदे नेईं, मंगाई बधी गेदी ऐ। ते शराब ते मासा बिजन मेरे कोला भूत मसान जोगन कन्नै गल्ल निं होंदी यरा। डर लगदा यरा। क्या वाकई भूत मसान जोगन लभदे न तुसें? सच्च गलाएओ। सुन यरा, लभदे न, लभदे न यरा। थोड़ी सारी पियां ना ते भूत मसाने दा फेरा पौना शुरू। थोड़ी होर पियां तां जोगन आई रलदी ऐ, लग्गी पौंदा घोल। जेकर होर नेईं पियां तां मारी ओड़न मिगी चित्त। लभदे तां गै जिस बेल्लै तुसें घुट्ट लाए दा होंदा ऐ। नेईं, नेईं, में सद्दना गै घुट्ट लाइयै। सुन यरा, पानी ऐ तेरे कोल? आहो, पानी ते ऐ, त्रेह् लग्गी दी ऐ? गोली खानी ऐ यरा। डाक्टर गलांदे न जे मिगी डिप्रैशन होई गेदा ऐ। कम्म काज गै निं रेह्दा ते डिप्रैशन ते होना गै। ते क्या तुसें डाक्टरै गी दस्सेआ? ते क्या में मनुक्ख हैन्नी? पर तुस ते आपूं गै। डाक्टर क्या अपना इलाज आपूं करदा ऐ? नेईं ना। कमाल ऐ जी। उ'आं तुं'दी गल्ल बी स्हेई ऐ, अपना इलाज आपूं होई गै निं सकदा। जय काली कलकत्ते आह्ली, जय काली कलकत्ते आह्ली। महाराज, महाराज, ओह् केह् होआ तुसेंगी? केह् होआ महाराज? ओह् रोल ही निं पा, रोल ही निं पा, रोल ही निं पा यरा। प्रैक्टिस करा करदा हा, कुतै भुल्ली निं जा। अच्छा, अ'ऊं चलना, डाक्टर गी दस्सना ऐ, ओह्दे शा टैम लेदा ऐ, चैकअप करोआना ऐ। केह् गल्ल, कोई होर बमारी? सर्वाइकल होई गेदा यरा। पर तुस ते आखदे ओ जे कोई बमारी होंदी गै नेईं, सारे दुखें दी इक्को जड़, भूत, मसान, जोगन ते जड़ियां। तूं कोई दुआला ऐ? हैं? नेईं ते? तां फ्ही बौह् चुप्प करियै। ओह्, चली गे न जे? रोहें होई गेदे हे। जातर आई सकदी ही। उ'आं, अग्गें गै सर्वाइकल ऐ। किस्मत चंगी ही, अ'ऊं बची गेआ। चलो, हून देओ इजाजत। अगले अंक च तुं'दी मलाटी करोआगे कुसै होर दिलचस्प किरदार कन्नै। तां तकर नमस्कार।